नगर पंचायत खरोरा में परिणाम घोषित होते ही भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता मन में खुशी के लहर दौड़ गिस। यहाँ पूर्व नगर पंचायत अध्यक्ष अनिल सोनी के पत्नी सुनीता अनिल सोनी ला जीत हासिल होए हे। वहीं भाजपा के आठ पार्षद मन ला भी जीत हासिल होए हे। कांग्रेस के सिर्फ एक पार्षद सुरेंद्र गिलहरे ला ही अपन वार्ड से जीते में सफलता मिले हे। वहीं दूसरा राकेश देवांगन के जीत टॉस के जरिए संभव होइस। भाजपा की जीत के बाद कार्यकर्ता मन खुशी के मारे फूले नहीं समाइन। ओमन मन रंग गुलाल के साथ में फटाका, आतिशबाजी और मिठाई के भी वितरण करिन। उनकर कहना रिहिस कि कार्यकर्ता मन मेहनत करके ही ये जीत ला दिवाए हे। नगर पंचायत अध्यक्ष के रूप में भाजपा के सुनीता अनिल सोनी ला 2012 वोट मिलिस, जबकि कांग्रेस के मोना बबलू भाटिया ला 2002 वोट मिलिस हे। वहीं निर्दलीय प्रत्याशी निशा अरविंद देवांगन ला 1597 वोट मिले हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।